मार्ताण्डा सम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्ताण्डा सम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं तं नमामि शनैश्वरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्वरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्वरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्वरं नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं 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 तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्